वठी हर हर वरबो वठी हर हर जन्म वरबो मिठा में रण में मिलबो मिठा में रण में मिलबो वठी हर हर जन्म वरबो वठी हर जन्म वरबो मिठा महरान में मिलबो पर्दो विच हटियो ऐं सॼो नज़ारो साम्हूं अची वियो उन हिकिड़े ई जेका निगाह हाणे असांखे पूरो करे छॾियो। अॼु वाट वेंदे यार सां ओचितो मुलाक़ात थी लब ॾकिया मुंहिंजा मुकरमा कुर्ब जी हिन बात जॾहिं राति जो बिस्तरे दाख़िल थींदो आहियां त हिकिड़ी मुंहिंजी घरवारी ऐं ॿी उहा मुंहिंजी महबूबा उन ॿिन्ही जा अक्स मूंखे साम्हूं ईंदा ऐं उनखे यादि कंदो आहियां ऐं अॼु हथों सां इक़रार थो करियां तो की न की को मिड़ई को अण सुई ओखो करूं सिक वधिर के सैयद चए को बिकड़ो को जंहिंखे को कंदो को सभु हीअ इश्क पंथ थो कराए बाबा मोहे भूल गए मोरे सावरिया आवन कह गए अजो ही न आए लीन मोरी खबरिया मोहे भूल गए मेरो सावरिया तो आही आही हर के माण्हू मंझि मणिया पर मूंखे अहिड़ा मुड़ुस वणिया जे पंहिंजो पाण भुलाए विया आहिनि ऐं तुंहिंजी जोत जलाए विया असां औलाद जी त कंदो आहे पर त हर माण्हूअ जी कंदो आहे असांखे असांजी माउ जी कमी महसूस नथो करण ॾे जंहिंसां ऐं पंहिंजी दिलि जा हाल ओरिया जेके पंहिंजो सम्झ उहा बुगादार थी वई कॾहिं भूलनि मिटंदासीं वसन ऐं वसन ॾियारे ॾिसण लाइ अखियूं ओहिरा कयो आणियो आब वसन संधी सिक फिरनि लोक ॾिठे दिल वठी हर हर जन्म वरबो वठी हर जन्म वरबो मिठा महरान में मिलबो मिठा महरान में मिलबो